कबीरदास जी महाराज कहे। अरे। कि भाई पांच नाव भवसागर की है, ज्यों से मुक्ति नहीं। नहीं। ओ कुल छोड़ मिलो सतगुरु से तो सहजे ही मुक्ति होई। होई। हंसला हंस मिलियो ही हंस होई। होई। जो तुम जोड़े बैठो बुगला रे तो हंस केवे नी कोई। कोई। पांच नाव रो भवसागर है। अरे। पांच तत्व रो भवसागर है। अरे। जिनमें सब चराचरी अळूझियोड़ा है। अरे। कैसा माया रो वन अंधारियो न अळूझ रह्यो सब लोग। लोग। जाणे जिको ने पूछ ले थारो आदू अस्तर जोय। जोय। समझ मांयला भूलों रे संग मती होय। होय। भूला जिको ने भव उपजे ज्यारो तिरणो किण विध होय। होय। जण केवे है कि भाई ओ कुल छोड़ मिलो सतगुरु से। अरे। माया हूँ रहित वेने जाओ। अरे। कि मारे कने अतरी माया है, मारे कने फलाणो है, मारे कने ढीकड़ो है, उणूं भजन नी वे। अरे। उणूं तो अळूझाण पड़े हमी। अरे। मारोपणो वधे पण मारोपणो है नी, आ एक मारापणा री भूल है। अरे। जिने आपो भरमना कहो। और पूरो संसार ही है, भरमना में ही जलमे है, भरमना में ही जावे है, भरमना में ही है। अरे। जण कियो भाई ओ कुल छोड़। अरे। ओ माया में जको फस्योड़ा हो नी, ओ माया रो रस्तो है जको उणने छोड़ो। अरे। माया तो आज है ने काले नी है। नी है, अरे। ओ कुल छोड़ मिलो सतगुरु से। से। तो सहजे ही मुक्ति हुई। हुई। मायापणो भक्ति ने नरसी जी कने माया मोकली ही। अरे। जड़े माया ही जड़े भजन नी वियो। अरे। और माया हूँ रहित विया। अरे। और जड़े है जको भजन वेगो। अरे। वो कुल छोड़नो पड़ियो। अरे। पांच नाव भवसागर की है, ज्यों से मुक्ति नहीं। नहीं। ओ कुल छोड़ मिलो सतगुरु से। अरे। क्योंकि इणो मुक्त वेणो दोरो है। अरे। माया हूँ मुक्त वेणो बड़ो दोरो है। अरे। पण एड़ो कोई गुरु महाराज सज्जन पुरुष हंसा मिल जावे नी। अरे। और उणोरे साथे सत्संग करो नी। अरे। तो अपने आ समझ रे द्वारा है जको अपने समझ में आई जाए कि भाई वास्तव में माया किणी हगी नी है। अरे। माया है जुग ठगणी भाई, कोई मत जाणो अपनी। अरे। माया से मुखड़ा मोड़ तेरा क्या लगेगा मोल। अरे। हंसला हंस मिलियो ही हंस होई। होई। जो तुम बैठो जोड़े बुगला रे तो भाई हंस केवे नी कोई। कोई, अरे। आगे कोई कियो है कि ओ तो हंसो सीर कूप रो। अरे। नीर कूप रो नहीं। नीर कूप ममता रो पाणी, इतरा तजियो ही हंस हुई। अरे। कियो भाई, ओ जको हंसो शरीर ने कियो है, मानखा देह ने कियो है, सज्जन पुरुष ने कियो है, कि ओ सीर कूप रो है, जिणमें मोती निपजे, सीर सागर में। समुद्र रो है, सागर रो है, नीर कूप रो नाडोलियो रो नी है। अरे। ओछा पाणी रो नी है, ओछा पाणी माथे बुगला वे। अरे। ओ तो हंसो सीर कूप रो, नीर कूप रो नहीं। अरे। नीर कूप ने ममता रो पाणी। पाणी। जको थू अण नाडोलियो में मारोपणा री ममता में थू बैठो है। अरे। ओ तजणो पड़ी। अरे। तो जण जाय ने कटी थू है जको हंस बणी। अरे। नी तो हंस बणे कोनी। अरे। ओ तो हंसो सीर कूप रो, नीर कूप रो नहीं। नहीं। नीर कूप ममता रो पाणी, इतरा तजिया ही हंस होई। होई। हंसला हंस मिलियो ही हंस होई। अरे। जो तुम जोड़े बैठो बुगला रे, तो हंस केवे नी कोई। कोई। आगे कोई कियो है? छह दर्शन 36 पाखंड। पाखंड। वेद भणे नर सोई। सोई। वेद वरण 36 साल, वेद कथे वा। हाँ। इतरा तजियो ही हंस हुई। अरे। कियो भाई, भणिया गुणिया अर्थ नहीं पाया, सब एलम से लागा। लागा। दुनिया बिचारी काल शिकारी भाई, काजी पंडित थाका। थाका। संतो भाई जागृत बड़ा जबाका। जबाका। हम अमर है कबू नहीं मरता, न मेहरी नूर खुदा खुदा का। तो कियो भाई, भणिया गुणिया तो ही अण चीज ने प्राप्त नहीं कर सकिया। अरे। क्योंकि भणिया गुणियों में है, आगे ही बतावे, उनमें अठे तक ही बतावे। अरे। आगे नहीं बतावे। तो आ जठे तक आ के भाई मैं तो पढ़ियो लिखियो हूँ, मने हैंग ठा है, तो उणूं काम बणे नी। अरे। किताब पढ़णो कोई गाड़ी नहीं हिकीजे। अरे। हिकीजे कोई? अरे। गाड़ी तो अनुभव वे तो ही गाड़ी हिकीजी। अरे। तो जठे तक अनुभव नहीं है, अनुभव है तो कोई सर्वोपरि है। अरे। बाकी ये तो सब तजणा ही पड़े। अरे। 14 लोक में बैठा जम जम राजा, बैठो बौण संजोई। संजोई। समझ पकड़ चढ़ियो हंस राजा। राजा। काल दियो वटे रोई। रोई। कियो भाई देखो जटे माया रो जाल है। अरे। जको कौन सा जम, और जम को तो जाल ही है, और, अरे, चराचरी माया रा जाल में ही है। अरे। और सब माया रा चारो ही है, माया में फंस्योड़े ही जाऊं। अरे। 14 लोक में बैठो जम राजा ने बैठो बौण संजोई। संजोई। समझ पकड़ चढ़ियो हंस राजा। राजा। जको समझ पकड़ लिए, कोई सत्संग पकड़ लिए, कोई गुरु महाराज रो जको शब्द पकड़ लियो है, अरे। तो वटे काल दियो, वटे रोई। रोई। यानी माया रो जाल है जको वटे तक नहीं पहुंचियो, वो, अरे, माया रा जाल हूं बाहर निकल गयो। अरे। हंसला हंस मिलियो ही हंस हुई। अरे। जो तुम बैठो जोड़े बुगला रे तो हंस केवे नहीं कोई। अरे। आगे कोई कियो है? ओ ता हंसा अमर लोक रा न आवागमन रा नहीं। हाँ, ओ तो हंसो अमर लोक रो, पण, अरे, आवागमन में नहीं। नहीं। ओ जको साधन दियो है, अरे। मानखो शरीर, वो, अरे, एक अमर लोक रो साधन है। हाँ, अमर लोक। वो आवागमन रे वास्ते नहीं है। अरे। ओ तो हंसो अमर लोक रो आवागमन में नहीं। कहत कबीर सुनो भाई संतो, ज्ञान गुरों से होई। होई। हंसला हंस मिलियो ही हंस होई। अरे। जो तुम बैठो जोड़े बुगला रे तो भाई हंस केवे नहीं कोई। कोई। सतगुरु देव री जय हो।